वाखान ऐं इन खां पोइ जेका तो ही चाहे उहा बि ख़ालिक जी वाखान आहे ऐं इन खां पोइ रिसालत आहे सा रसूल अलैहिस्सलातु वस्सलाम उनजी शान इन खां पोइ पंचर पाक इमामनि जा शहर उहे अलहदा आहिनि त इहे शयूं असां वटि रखियलु आहिनि हाणे मूं नाला त इलाही वरिता ॾिसां भला मूंखे यादि आई न हाणे पहिरीं आजा जा बैतन शाह साहिब ॿुधाए थो सुर हुसैनी बैत पहिरियों शाह साहिब ॿुधाए थो त आया आसठियाम ॿारो चा बंभोर में पसी पहर पुन्हूअ जी नैन ठरियाम गूंदर विसरियाम सुखनि शाखूं मुकियूं शाह साहिब ॿुधाए थो सुर पूरब में शाह साहिब ॿुधाए थो त कागज़ क़रीबनि जी आंदी ख़ासि ख़बर लस जंहिंमें लिखिया आहिनि दिला सां दिल बर हींअरो हर हर वाचो वाचो विंदरे कागज़ क़रीबनि जूं आंदियूं वाधायूं वाह मन मुरादूं पुनियूं अचियूं सरायूं साह हे आंदा पिरी अल्लाह जो सॾ मुंहिंजा बि साब ॿुधाए थो त भले आया भला पिरीअ में ढकीअ मुंहिंजा ढोल अवां दिल बर ॾिठे दिल ठरी विया हींअर लही होल अवां जे अचण जा اسمائل चवे हिते कीअं लागे हा कोल हाणे बाझ भरिया बोल पाणी वियो त वंदियूं पाण ॿुधाए थो त भले आया भला पिरी ऐं जानी मुंहिंजा जियो पेर इहे प्रीत जा छॾ ॾींहाणी पिया ॾियो रब पाणी राज से ऐं खान वेही खियो जॾो का वेल विहो त प्रीत पचारियूं पाण भले आया भला पिरी लाइक अव्हां जा लख अची ॾिठा اسمائل चवे हे कुर्ब भरिया कख हली मिलिया तूं हुब सां ॿई पाए बख वॾी थी आहे वरख अव्हां जे अचण सां पर ॿुधायो त भले आया भला पिरीअ में हली आया हेर चुमा सान शिष्य मनाए पिरी अव्हां जा पेर के सजण पसा सिज बीठे के मोह पाया मोह मेर जिन न अञा कई आहे देर सेवा ला आणींदो اسمائل त छा आहे रिहाणियूं आहिनि असांजूं हर माण्हू चवे थो त मुंहिंजो महबूब मूं वटि अचे हर आशिक जी इहा सदा आहे मला खे चयूं मला तूं बि दाहूं पियो करी महबूब खे कॾहिं सॼो अथई चवंदो यार सॼो अथमि ऐं महांगी पियो घुर करे कहिड़ी चवंदो ॿियो त मूं वटि कुझु कोन्हे हिकिड़ी शइ बचत आहे पराई पर अहिड़े महिमान जे लाइ हाणे मला पियो महबूब खे सॾे कीअं पियो छॾे मला जॾो त मिठा महबूब मूं वटि कंहिं महिल महिमान थी वञ थी कपे ई कंध कदमनि तां कंदुसि कुर्बान थी वञ थी मिठा महबूब मूं वटि कंहिं महिल महिमान थी वञ थी ॿुधाए थो त बदन फोड़ाए में भागा खणी कागज़ वञ कांगा ही मुंहिंजे महिरबानी बदन फोड़ाए में भागा खणी कागज़ वञ कांगा ॿुधाइजे बाग में भागा चतूं शहजान थी वञ थी मिठा महबूब मूं वटि कंहिं महिल महिमान थी वञ थी कपे ई कंध कदमनि तां कंदुसि कुर्बान थी वञ थी मौलवी साहिब ॿुधाए थो त न तो जहिड़ो जियो जानी ख़ुदा तोखे ॾिनी खानी तो जहिड़ो काइनात में कोन्हे मुंहिंजा महबूब तो जहिड़ो जियो जानी ख़ुदा तोखे ॾिनी खानी जॾो अखियुनि में इहा कजल कानी ऐं कुखियुनि में कान थी वञ थी मिठा महबूब मूं वटि कंहिं महिल महिमान थी वञ थी कपे ई कंध कदमनि तां कंदुसि कुर्बान थी वञ थी मौलवी साहिब ॿुधायो प्रेम लाइ परेशानी पसायो पाक पेशानी हिन शइ जो घोड़ो या ॿियो मूंखे न माल खपे न मिल्कत सूरत ॾेखारियो जॾो प्रेम लाइ परेशानी पसायो पाक पेशानी जॾो जुदायूं छॾ जीअं जानी
ऐं जिस्म में जान थी वञे कपे ही कढ कढ मन ता कढ कुर्बान थी बोल साहब ॿुधायो तूं वही गुलज़ार गुल बनजो तूं वही गुलज़ार गुल बनजो अची तावीज़ थी तन जो मथे जो मोर ऐं मन जो मणियूं मरजान थी वञे थी मिठा महबूब मूं वटि कंहिं महिल महिमान थी वञे थी कपे ही कढ कढ मन ता कढसि कुर्बान थी वञे थी मौली साहब ॿुधाइजो जदो मज़ो तो दर मज़दूरीअ जो ऐं हज़ारनि कम हुज़ूरीअ जो जदो हिते को फांसी पवे त असांजो MNA MPA ॿ माण्हू छॾाए सघे थो पर जदो जिते हज़ार फांसनि उन जा जे शफ़ा हले त हुज़ूर जी हलंदी मिसरा में ॿुधाए थो जदो त मज़ो तो दर मज़दूरीअ जो ऐं हज़ारनि कम हुज़ूरीअ जो उन्हनि जो हज़ार जा कम हुज़ूर कंदो बाक़ी पंहिंजा कोन हज़ारनि कम हुज़ूरीअ जो पर जदो वधी वियो दर्द दूरीअ जो ऐं दवा दरमान थी वञे थी मिठा महबूब वटि कंहिं महिल महिमान थी वञे थी कपे ही कंध कढ मन ता कढसि कुर्बान थी वञे बेशक मौलवी साहब ॿुधायो गले लाही त गर या कुझु चई या बाज ॿिए वटि गले लाही त गर या कुझु चई या बाज ॿिए वटि ॿुध जदो हितां हासिल न थींदे कुझु ऐं हूअं ई हैरान थी मूं वटि कंहिं महिल महिमान थी वञे थी मौलवी साहब ॿुधाइजो जदो चयो अहमद कॾहिं ईंदे दुनिया ते ॿ आशिक़ आहिनि हिकिड़ो रसूल जो आशिक़ आहे ॿियो अलाह जो आशिक़ आहे जेको रसूल ते आशिक़ आहे रब पाक उन बाने खे निंड जे अंदरि पंहिंजे महबूब जो दीदार कराई हाणे अलाह जो आशिक़ केॾां वञे रब जॾो बाना सब्र करणो पवंदो ई मरण वारे ॾींहुं ऐं रब तोखे दीदार कराई मौलवी साहब ॻाल्हि पियो करे नाले में जॾो चयो अहमद कॾहिं ईंदे चयाईं जंहिं ॾींहुं दम ॾींदे उन ॾींहुं चयो अहमद कॾहिं ईंदे चयाईं जंहिं ॾींहुं दम थी ॾींदे भला जे बेसबर थींदे त पोइ ताबान थी वञे थी मिठा महबूब कपे ही कढ कढ मन ता कढसि कुर्बान थी वञे मौलवी साहब ॿुधाइजो मौलवी साहब ॿुधाइजो त भाल जा भेरा भॼी वेठे भला कहिड़े सबब मौलवी साहब ॿुधाइजो त भाल जा भेरा भॼी वेठे भला कहिड़े सबब हथ में हिते अॼु हथ ठला कहिड़े भाल जा भेरा भॼी वेठे भला कहिड़े सबब महबूब खे नियापो करे